दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी एक ज्ञान री बात और जानकारी बतावां के अपने जो हिंदू सनातन धर्म रे मायने चैत रे मास महीने में और आसोज में, आषाढ़ में और माघ महीने में तो दो तो नवरात्रि कह दो, नौरता कह दो, जगराता कह दो, दो तो आवे जागृत और दो गुपिय में। तो जागृत जको नौरता है, ए है चैत और आसोज में, और गोपियम है ए आषाढ़ और माह रे महीने में है। तो आपने यानी बहुत अच्छी कि भाई नौरता रो कांई महत्व है और ब्रह्मा जी बृहस्पति जी ने कांई इण बात रो उत्तर दियो, आ बात आपने सुणावां। तो रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री और नूण प्रणाम, जय महादेव री। तो ताजाराम जी देखो, कवियां लोकां री कल्पना है, हर बात रो अलग अलग मतलब विचार बतायो है। तो जहां नहीं पहुंचे रवि, वहां पहुंचे कवि। तो जो जगदम्बे माँ जगत जननी, आ पूरे जगत री माता है। और इण मैया रा ताजाराम जी अलग अलग रूप है के जन्म कारण जननी बणगी, भोग कारण भारजा, पूजा कारण देवी बणगी, आदु देवी कालका। तो माँ जगदम्बी रा अनेक रूप है, नव दुर्गा, 9 करोड़ रूप ही बणाई ले, इणी तो लीला अपरंपार है। तो देखो, कवि लोग अलग अलग बातां रा विचार बतावे और कहो जिणी टेम रे मायने 33 कोटि देवी देवताओं रे माथे भी विपता पड़े ताजाराम जी, तो उणी टेम रे माई माँ भगवती ने याद कर परा, अर बो बांरो माँ भगवती दुख दूर करती। तो पूराराम जी वो एक कायदो हुया करे है के अलग अलग युग रे माई ताजाराम जी देवी माँ जेड़ा है जको परचो दियो, अर जेड़ा दुष्ट रो संहार करने वास्ते आप रूप धारियो, तो बे अलग अलग रूप रो अलग अलग वर्णन बतायो है। बतायो है। तो इणो कारण कांई के चुंड मुंड ने राक्षस रो वध करियो, चुंड मुंड रो, जणा माँ चामुंडा रूप धर लियो। अर रक्त बीज दुष्ट ने मारिया, रक्त बीज राक्षस हो, तो रक्त बीज बिने कोई भी शस्त्र चलावतो न रक्त यानी खून, तो बिनी बूंद जमीन माथे पड़ती तो बिने जेड़ा अणगिणत पाछा दूजा बण जावता। जणा वो तो मर भी नी सके। जणा माँ भगवती विकराल रूप महाकाली रो रूप धारण करियो। देखो जटा बिखेर अर बड़ो विकराल रूप धारण कर परो न बिन दुष्ट रो खपर भरियो न मुंड री माला बणाई। जणा बी दुष्ट रो विनाश करियो। तो आ माँ भगवती री कथा है। आ कथा सुणने से सुख समृद्धि मिले और बांझिया ने पुत्र मिले और दुखिया रो दुख दूर हो जावे न रोगिया रो रोग मिट जावे और गरीब ने माँ लक्ष्मी और संपत्ति संपन्न कर देवे। आ माँ भगवती री है जको कथा है। तो अलग अलग माँ रूप धारिया के कलकत्ता में काली कहवाई, उज्जैन में चामुंडा। प्रथम रूप काली माँ कलकत्ता रे मायने रूप धरियो। तो आज रे दिन भी सबसे बड़ो स्थान कलकत्ता में है महाकाली रो, जो वेस्ट बंगाल रे मायने। कलकत्ता में काली कहवाई, उज्जैन में चामुंडा। उज्जैन नगरी रे मायने देखो अपने माँ चामुंडा जकी जोधपुर किले री धणियाणी बाजे। तो चामुंडा है उष्ट्र वाहिनी चामुंडा, उष्ट्र नांव ऊंट ने केवे। बाकी सब देवियां री अलग अलग सवारी है, बैल री सवारी, शेर री सवारी, बिन प्रकार है। शीतला माता है जको इनी बिच्छा रे माथे सवारी है, पर जो चामुंडा मैया है उनी सवारी ऊंट माथे है। तो कलकत्ता में काली कहवाई, उज्जैन में चामुंडा, 52 भैरव संग 64 जोगणी है नवखंडा। तो ए ताजाराम जी अलग अलग है जको रूप बताया, थोड़ो जोर दे बोकरो। तो ए मातेश्वरी आपरा अलग अलग रूप बताया। तो एक समय री बात है ताजाराम जी चौधरी साहब, आपने कहूं कि जो देवता रा गुरु बृहस्पति जी, तो देवता रा गुरु है तो देखो अलग अलग देवां ने अलग अलग सब कार्य सौंपियो। श्री आद नारायण निराकार निरंजन कयो के विष्णु तो करे है पब्लिक जनता रो पालन पोषण, ब्रह्मा जी सृष्टि उत्पन्न करी, विष्णु जी पालन पोषण करे। और ज्यादा ही बे जको घमंड में आन पाप करणो हरू कर दे, जणा महेश तीसरो नेत्र खोल अन बांरो विनाश कर देवे। तो तीन देव तीन कार्य सौंप्या, उत्पत्ति, स्थिति और महाप्रलय। अब देवता रा गुरु कह नी भाई, अपण मानखा रो गुरु है, जको बिने भी आपां आदर देवां। तो 33 कोटि देवी देवता रा गुरु एक बार बृहस्पति जी है जको विचार कर सीधा ब्रह्मा जी रे कने पहुंच गया है। अब सृष्टि रा पितामह कुण बाजता कि ब्रह्मा जी। ठीक है। अब ब्रह्मा जी है जको बृहस्पति जी ने आवता देखिया, बहुत ही अच्छा, क्यों कि ब्रह्मा जी रा पोता हा जो 12 पुत्र मानस पुत्र हुया 12। ठीक है। ब्रह्मा जी रे 12 मानस पुत्र हा, बिण मूं अत्रि ऋषि जी नी पत्नी रो नाम अनुसुया, जो सतियां में सर्वश्रेष्ठ सती ही। हवे। बिने चंद्रमा और दुर्वासा और ए मतलब पुत्र हुया। तो चंद्रमा है जको बहुत ही पराक्रमी हा। और चंद्रमा हूं ईज इण संसार में 10 चंद्रवंशी गोत्र पड़िया। अब ब्रह्मा जी उण टाइम रे मायने देखन बोलिया, हे देव गुरु बृहस्पति, और आपरो है जको पधारणो किकर हुयो है? बहुत ही धिन घड़ी धिन भाग जो देवता रा गुरु कहवाओ और म्हारा पौत्र हो पण देवता रा गुरु हो तो आपरो अठे स्वागत है। ठीक है, ऐसा। उण टाइम में बृहस्पति जी हाथ जोड़न कह्यो, हे पितामह, म्हारे एक बात री मन रे मांई कोई शंका है। ठीक है। तो बा शंका है जको बिनो निवारण करणो, इण कारण सूं मैं आपरी शरण में आयो हूं। आया है। ब्रह्मा जी कह्यो, थे निसंकोच कोई भी बात रो मने उत्तर पूछ सको। और बोलो बृहस्पति, थारो प्रश्न काई है? तो बृहस्पति जी देखन बोलिया तदराम जी के हे पितामह ब्रह्मा जी, इण संसार रे मायने ए नवरात्रा है जको आंरो काई तो कारण है और काई ए नवरात्रा रो व्रत करणा है जको फल मिलिया करे। और जो एक वक्त भोजन करे 9 दिन बिने काई फल मिले, और 9 दिन तक निरणो रेन अखंड उपवास करे बिने काई फल मिले। और इणी काई विधि है न किने इणो फल मिलियो जको मने थोड़ी का जानकारी बताई दो। ठीक है। उणी टाइम रे मायने ब्रह्मा जी देखन बोलिया, आहा, वाह भाई बृहस्पति, वाह भाई बृहस्पति, बहुत ही बहुत मैं आपने धन्यवाद देऊं। ठीक है। और थे बहुत ही धन्य हो, जको कितनी बड़ी बात री थे मने जको आन अठे जानकारी पूछी हो। कारण के आ जो जगदम्बे है, इणे आगे सारा ही देवता भी नमन करे के माँ शक्ति, इणो नाम शक्ति है ताजाराम जी। पूछे के ओ बाबा, किकर ढाणियां में हथाई करिया वो, थारे भाई हीर का हाइना कने फलाण गाम में जाए वो? के पहली तो ताजाराम जी जाता रेवता, हमें 12 एक महीना शरीर में कमजोरी होयगी। अर हमें गोडा काम नी दे ताजाराम जी, हमें शक्ति जाती री। ठीक है। तो आ माया सब शक्ति री ज है। है शक्ति री। तो उण टाइम में ब्रह्मा जी कह्यो, ओ हो, संसार रे मायने दुष्टां रो संहार करने वाली, इन भगतां रो उद्धार करने वाली और दुखियां रो दूर करने वाली माँ भगवती री थे जानकारी पूछी हो। ठीक है। बहुत ही बहुत बड़ी बात पूछी हो। अब उणी टाइम रे माई ताजाराम जी, पितामह ब्रह्मा जी कहण लागा, हे बृहस्पति, अब थे आ सुणो, मैं आपने एक विस्तार पूर्वक है जो कहानी सुणाऊं। ठीक है। के एक समय री बात है के पुनर्देश रे मायने एक पीठत नाम रो एक गरीब ब्राह्मण रेवतो। रेवतो। पण वो गरीब भली वो, आपरा नित नेम और किरी माथे एड़ो बेवतो के करोड़पति बिनाल जो किरी राख सकतो कोई है। ठीक है। अब वो माँ जगदम्बी रो भगत हो, उठता न बैठता एक ही नाम, जय जगदम्बे, जय माँ दुर्गा, जय माँ दुर्गा। तो रोज नित नाम लेणो फर्क घणो पड़िया करे। घणो पड़े सर। तो वो बहुत ही अच्छो भगत हो, अर भोले मन रो हो न कड़े कड़े ब्रह्मा ने तंबोल भी आ जावे। आ जाए तो। अब अठीनू है जको चैत्र सुदी एकम रा नवरात्रा लागा। अर उणी टेम रे मायने ओ देखन बोलियो, आज माँ भगवती री घट स्थापना करनी है। तो इणे माई है जको जो भी फूल है, पूजा सामग्री, पंचमेवा चाहिए, बे सब तैयार करां। अरे। तो बिने सुमति नाम री एक लड़की जको अति सुंदर ही। ठीक है। अब वा लड़की उण दिन भूल गई कि म्हारे पिताजी अखंड उपवास 9 दिन तक नौरता रो व्रत राखे है। राखे है। अर आज पहल पोत स्थापना है जको मने बांरी मदद करणी है। करणी है। बा कोई सखियां सहेलियां रे साथ रे मायने है जको बाग में झूला झूलने अर हथाया करने वास्ते जाती। अब वो पीठत नाम रो ब्राह्मण कई दूर तक अडीकियो, अर उण बाद में वो एकलो ही कणी तो फूल लेन आयो, न कणी पूजा सामग्री लायो, न कणी धूप लायो, अर वे त्रिशूल न बीजा न मांडन वो एकदम सेवा पूजा री तैयारी करी। करी है। 2-4 घड़ी हुई, वा उण पीठत री लड़की सुमति है जको आई। अर आवता ही कहो, पिताजी, म्हारे लाई कोई काम हुवे तो आप मने बताई दो। तो देखो ताजाराम जी, आदमी ने कहे जेड़ो क्रोध आवे जेड़ो कदे भी नी आवे। सही बात नहीं है। क्रोध तो वे एक 5 मिनट रो, अर आदमी री जीवन लीला समाप्त हो जावे, इतो क्रोध खतरनाक होया करे। और अग्नि है जो कोई भी चीज ने बाळ राख कर देवे, कर देवे। पण ओ क्रोध है जको अग्नि भी तेज है। इतो क्रोध खराब हुया करे। क्रोध आवे जो करनो ही नहीं। हाँ, बिल्कुल। कह भाई, जेड़ी रीस आवे जेड़ी कदे ही नहीं आणा ने। कदे नहीं आणा। अब उणी टाइम रे माई बा सुमति आन खड़ी री, अर के आप अठीने तो व्रत करियोड़ो देन बोलिया, ए बेटा, तू म्हारी पुत्री है, मैं तने काई कहूँ? ठीक है। पर तू आज इतनी बड़ी गलती करी कि तने ध्यान हो कि आज म्हारे पिताजी रे अखंड उपवास आज शुरू हुयो है। हुयो है। और माँ भगवती री स्थापना करणी, अर तू सखियां सहेलियां कने हथाया करने जाती री। जाती रही। अब देख बेटा, तू ए लक्षण पकड़िया है, इतनी तू सुंदर होते हुए और जितनी सुंदर है, इतनी थार में बुद्धि नहीं है। नहीं है। तो अब मैं एड़ो आदमी रे हाथे थारो ब्याव करूंला, जको इण संसार रो सबसे बड़ो तो निर्धन, अर कोढ़ ऊं उणे शरीर माथे रस्सी रा बाळा बेवे, एड़ा रे हाथे तने परणाऊं। ठीक है। जको ताकि तू कोई भी देवी भगत रो है जको अनादर नी करे। अरे। आ हाथ जोड़ देख बोली, हे पिताजी, मैं तो आपरी पुत्री हूँ। अर मोरी लारे जे रवाने करो तो ही मने तो होणो है। होणो है। तो के नहीं बेटा, आज म्हारो जको गुस्सो है, जको ठेठ आकाश में पहुंच गो है। पहुंच गया है। और अब थारो है जको मैं एड़ो हगपण करूं, जको आखी उम्र तने याद रही कि म्हारे पिताजी रे पूजा रे माई मैं साथ नी दियो। ठीक है। जद ताजाराम जी ब्रह्मा जी कहो, हे बृहस्पति, अब आ बात है जको नवरात्रा समाप्त होया तो उण पीठत ने बहुत ही क्रोध आयोड़ो हो। आयो है। वो अठी अठी फिरियो, नगरूं बारले पासे एक 20-25 साल री अवस्था में एक कुष्ठ रोगी कोढ़ियो बैठो हो। हवे। बीने जान कह्यो, रे भाई, अर तू है जको जे म्हारी लड़की हूँ ब्याव करतो है तो तने म्हारी लड़की परणाई। परणाई दो। वो मन में जाणियो रे के रोवती ने पीरिया मिलगा न भळे गाडे रो हाथ। अरे। अर मैं यूं दुख पाऊं, म्हारे तो शरीर माथे रस्सी रा बाळा बे, जको कोई छीरड़ो लेन पूंछणी ही है कोनी। ठीक है। ओ कह्यो सा, एक तो म्हारूं मस्करी करो हो, हचेली आपरी बेटी ने परणावो। ठीक है। तो के मैं कह दियो, और बस मैं समझ ले तने परणाई दी। ठीक है। जणा उण टाइम रे माई ताजाराम जी उण कुष्ठ रोगी रे साथ रे मायने वो पीठत आपरी कन्या रो ब्याव कर दियो। कर दिया है। लड़की बहुत ही दुखी हुई। हुई है। आ देन बोली, हे पिताजी, आप म्हारे साथ में बहुत बड़ो अन्याय करियो। करियो है। पण एक बात है पिताजी, ठीक है। के चार युग रे माई बेटी आपकर्मी हुया करे। हुए है। अगर जे बेटी रा कर्म माड़ा है न पिताजी जे अरबों रुपया दे दिया, तो बिण घर रे माई आतनहार रो ई कोला दे नी। कोला दे नी, सही। अर बेटी रा कर्म अच्छा है न जे पिताजी है जको एक ओढ़णो ओढ़ान बिने बहीर कर दी, तो ही बा करोड़पति बण। सही। अब वो पीठत रीस आयोड़ो देन बोलियो, बेटा थारा कर्म देख लूं, केड़ा काई वे है। ठीक है। अब आ देखियो, हमारो पिता ब्याव ही कर दियो इण कुष्ठ रोगी रे साथ में। जणा ताजाराम जी बा आपरे पति रे साथे उठूं रवाने होगी, मन में है जको अणेसो करन। हे भगवान, अब मैं तो बहुत ही दुखी होगी हूँ। अर सात जन्म रो बंधन है, मैं अग्नि ने साक्षी मान अर साथ में फेरो खाई लियो। खाई लियो है। तो केड़ो ही कुष्ठ रोगी है, पण म्हारे वास्ते तो भगवान बराबर है। ऐसा। अब आ उठूं रवाने हुई, म्हारे गांव उठूं पीर 40 कोस अलगी ज मैं कठे रहूं। कारण के नी जवाई भलो नहीं सासरे घटे ज उण रो कायदो, बेताल कई विक्रम सुणो इतरा में नी फायदो। घणा पावणा रोजीना है जको हारे में रेवे नी, जरा पावणा री कदर हट जाया करे। हाँ, घणा ने कदर हटे ही। अब उण टाइम रे मांई ताजाराम जी आ उठूं रवाने हुई, धीरे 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 उण वो पति हाथे बेवे। अर बेता बेता आपने केवूं, अठीनूं तो है जको वीरान जंगल रे मांई पहुंचिया। पहुंचिया है। अर उण जंगल रे मांई आंधी ने तूफान आवणो हरू हुयो। आज गड़ा आया जो। अब मोटा मोटा गड़ा पड़ना हरू हुया। आ देखन बोली, हे पतिदेव, अठे नेड़ो कोई गांव नी, घर नी, मकान नी। ठीक है। अर आज भगवान जे माँ भगवती प्राण बचाई दे तो बस लाख जीतियोड़ा, एड़ी बात है। ठीक है। खने छोटी सी भाकरी जो कहनी, जिनके रिछपाल गोपाल धनी बल भद्रता से क्या डरने, भगवान जी ने बचावणी होवे ताजाराम जी। हाँ, बचा दे। हाँ, बिने कोई नहीं मार सके। कोई नहीं मार सके, भगवान। अब छोटी सी भाकरी रे कने का मोटो गिड़ो, उण गिड़े रे कने गुफा बणियोड़ी। ठीक है, नहीं बणी। ए दोई पति पत्नी जान उण जागा बैठ गया। बैठ गया है। अब उण जागा बैठा, अर बैठा बैठा आपने केवूं भूखा न तिरसा, बो दिन बधियो न हामी पूरी रात भूखा न तिरसा बैठा रिया। बैठा रिया। तो आ सुमति ब्राह्मणी लड़की, आ एक ही बात, हे दुर्गे, जय माँ जगतम, जय माँ जगतम, जय दुर्गा, दुर्गार्ति शमनी, दुर्गा पदवी निवारणी, दुर्गम दुर्गति। और बा माँ नव दुर्गा रा नाम लेवे। अर बहुत अच्छी पढ़ी लिखी, अर माँ भगवती रा स्तोत्रम बोले, ओम सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम सर्व स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भय भयस्त्राहि नव देवी दुर्गे देवी नमोस्तुते। अब आ पूरी रात भर माँ भगवती ने याद करी अर निरंजल रिया। अठीनूं सवा घड़ी दिन चढ़ियो न ताजाराम जी, माँ भगवती री एड़ी कृपा हुई, माँ भगवती प्रसन्न हुई के देखो सच्चे मनूं आ निरंजल रे और मने याद करी, म्हारो नाम एक मिनट ही नी भूली। अब अष्टभुजा धार अर माथे श्री शेर माथे सवार अर आई परा सीधा उण सुमति रे आगे प्रकट होय। प्रकट हुया न बिनो पति देख न बोलियो, ए कुण आया है? ठीक है। आ देख बोली, म्हारे तो कदे काम तो नी पड़ियो, पण म्हारे पिताजी कनूं सुणियोड़ी है। हाँ, के अष्टभुजा धारियोड़ी जगत री जननी माँ जगदम्बे है। उण टाइम आ खड़ी होन माँ भगवती री आराधना करी, हाथ जोड़िया मातेश्री ने, और आपरे पति ने कह्यो, हे पतिदेव, मातेश्री हूँ नमस्कार करो। करो। उण टाइम रे मांई माँ भगवती आशीर्वाद दियो, हे बेटा सुमति, मैं थारे ऊपर प्रसन्न हूँ, तू एक वरदान म्हारे कनूं मांग ले, चाहे भली इण संसार रो बड़ो बड़ो वरदान है, वो एक वरदान तू मांग ले। मांग ले। और मैं तने तथास्तु कह देऊं, और एक वरदान कोई भी मांग तो मैं तने दे। अब देखो ताजाराम जी, आई एक अलग अलग बुद्धि विचार विवेक होया करे। होया करे। तो स्त्रियां रो स्वभाव कई प्रकार रो होया करे। एक लालची वे, एक पति हूँ दुर्मत राखण वाली वे है, एक लड़ाईखोर वे, एक ज्यादा झूठ बोलण वाली वे, तो आदमी कई प्रकार रा वे, लुगायां कई प्रकार री वे। आ मन में सोचियो के माँ भगवती ने कहूँ मने घणो हारो करोड़ों रुपया न मोहरां न सोनो चांदी दे दे, तो म्हारो पति तो है माँ के यहाँ भड़के नी तो दुख पावे, कुष्ठ रोगी हुयोड़ो है। अगर माँ भगवती री कृपा वे और म्हारे पति री कोढ़ दूर होगी वे, तो इणूं मोटो धन तो संसार में है कोई। है कोई नहीं। क्यों? म्हारो पति कमान लाई मने देई, और मैं म्हारो गुजारो चला। अब उणी टेम रे माई ताजाराम जी आ देखन बोली, हे माँ भगवती, मैं आपने हाथ जोड़ और वंदन करूं हूँ के मने वरदान एड़ो दो के म्हारा पति री देह कंचन हो जावे और कोढ़ रो रोग मिट जावे। मिट जावे। उण टेम में माँ भगवती मुस्कुराई, बहुत प्रसन्न होया। होया है। प्रसन्न होन कह्यो, हे सुमति, ए जका अब थे पति पत्नी बणिया हो, ठीक है। ए ज थे पूर्व जन्म रे मायने थे पति पत्नी हा। हाँ। और उणी टेम रे मायने थारे ऊपर एक झूठो बजो लागो। लागो है। तो नगरी रो राजा बहुत ही अन्यायी राजा हो। हाँ। वो पूगो जको आपरा सैनिकां ने कहे और थाने दोई पति पत्नी ने पकड़ जेल रे माई बंद कर। दे हो। अब देख न बोलिया रे भई, आने 1.25 महीनों तक अन्न पाणी नी देणो जको तड़प तड़प मरी। मर गई। अब थे पति पत्नी दोनों जेल रे माई बंद रिया, जणा उण दिन चैत सुदी एकम रा थाने जेल रे माई बंद करिया हा। करिया है। अर नवरात्रा री उण दिन स्थापना हुई। हुई है। तो थे दोई पति पत्नी माँ भगवती नव दुर्गा रो नाम है जको थे 9 दिनां में बंदिश नी करियो। करियो है। तो उण टाइम में थे इत्ती वा कठिन तपस्या करी, अर 9 दिन तक अंजळ नी करियो, जको नव दुर्गा ही थारे ऊपर बहुत प्रसन्न होगी। होगी है। तो थू ओ जो पति रो कुष्ठ रोग दूर करणो वचन मांगियो है, मांगियो है। ओ तो थारे बा पूर्व जन्म में 9 दिन तू भक्ति करी, एक दिन री भक्ति हूँ थारो पति है जको रड़ी होय गयो है। एक दिन री भक्ति तू अर्पण कर दे जको इणी आ कोढ़ मिट जाई। मिट जाई। आ हाथ जोड़न कहो, हे माँ भगवती, मैं पूर्व जन्म में आपरो नाम लियो 9 दिन, अर सच्चे मन हूँ याद करी तो एक दिन री भक्ति हूँ म्हारो पति एकदम इणो शरीर कंचन होणो चाहिए। होणो चाहिए। इतो केवता ही एकदम होने री बेटी वे जड़ो शरीर होय यो है। अब उणी टेम रे माई माँ भगवती कहो, बोल, अजे थारो वरदान पूरो नी हुयो है। ओ तो थू थारी खुद भक्ति रे प्रताप हूँ थारे पति ने जको सर्जित करियो है। भलो करियो है। उण टेम में आ देखन बोली, हे माँ भगवती, पूरे जगत रो भलो करो तो बीने साथ रे माई म्हारो गरीबणी रो भलो करजो। करो। जद उण टेम रे मायने माँ भगवती देखन बोली के हे सुमति, मैं अन्न धन सुख संपत्ति देने वाली हूँ। और जो सच्चे मन हूँ म्हारो नवरात्रा रे मायने जो भी अखंड उपवास राखे, चाहे सच्चे मन हूँ एक वक्त भोजन करबो करे, अर म्हारो धूप दीप करे, दुर्गा सप्तशती रा पाठ करे, और नम्मे दिन है जको बढ़िया अच्छो हरि कीर्तन कराइन, हवन करान, पाठ पूजा करे, विधि विधान हूँ नौरता रो समापन करे, तो बिने घर रे मायने अन्न धन और पुत्र री सुख संपत्ति री कमी राखूं कोई नी। तो इण संसार में ताजाराम जी जिने ऊपर माँ भगवती री कृपा हो जावे, बिने संसार री कोई चीज बिने दुर्लभ नहीं है। नहीं है। उणी टेम रे माई माँ भगवती बहुत ही प्रसन्न होय अर कह्यो, जा सुमति, थारे पति री कोढ़ तो मिटगी। मिटगी है। और अब इणूं आगे मैं थने इत्तो अन्न धन लक्ष्मी सुख संपत्ति देऊं और एक उदाल्य नाम रो थारे बहुत ही पराक्रमी पुत्र जन्मेला। हवे। और वो भी म्हारो बहुत ही सच्चो भगत वेला। वेला। और थारे दोई पति पत्नी रा सात ही जन्म रे माई थाने कोई कष्ट हुवे कोई नहीं। अब उणी टेम रे माई माँ भगवती है जको उण सुमति ने है जको वरदान दियो। दियो है। अब वा सुमति बहुत ही प्रसन्न हुई, देखन बोली, हे पतिदेव, एक दिन रे वास्ते सिर्फ म्हारे पिता रे गांव पाछा हाल जाओ। हवे। ताकि म्हारे पिताजी ने पतो लागे कि म्हारी बेटी एक तो सत माथे बेवण आली है कि मतलब डिगण आली है। हवे, हवे। अब माँ भगवती रो वरदान पाई परी और ब्रह्मा जी तो कहवे है, बृहस्पति देव बा कथा सुणे है। सुणे है। उण टेम रे माई ताजाराम जी, ए दोई पति पत्नी है जको है न पाछा आपरे पिता रे घरे बा लड़की पहुंची है। भलाई पहुंची है। अर जान पिताजी हूँ प्रणाम करिया तो वो तो पीठत तो बहुत ही क्रोध में हो। हाँ। अर के जवाई सा रे हामी झांकियो न शरीर पड़ियो होने री बींठी वे ज्यूं। हवे। हे बेटा, आ काई बात हुई? ठीक है। आ हाथ जोड़ और प्रणाम करन देखन बोली, हे पिताजी, आपरो आशीर्वाद है, म्हारे ऊपर माँ भगवती री कृपा होगी। कृपा है। और पूर्व जन्म रे मायने 9 दिन म्हाने पति पत्नी ने जेल में निरंजल बंद राखिया हा, जको बे माडे ही 9 दिन म्हारा उपवास होगा। हो गया है। तो माँ भगवती है जको थारे जवाई ने नयो जमारो दियो न आंरी कोढ़ ही जको मेट दीनी है। है के माँ भगवती मने आशीर्वाद दियो, अर बिण आशीर्वाद हूँ आने वो नयो जमारो मिलियो है। मिलियो है। अब वो पीठत हाथ जोड़न कहो, ए बेटा सुमति, तू म्हारी घणी पुत्री है, पण मने क्षमा कर दे। कर दे। मने इतो ध्यान नी कि तू माँ भगवती री सच्ची भगत है। ठीक है। अर बेटा, मैं थारूं क्षमा चाहूं, क्यों मैं तने एक कुष्ठ रोगी रे साथ रे माई परणाई। परणाई है। जणा आ देख बोली, पिताजी, हमें आपरे घर में आ जको गरीबी है नी, इण गरीबी ने दूर करणी वे तो आप काट किरोध त्यागन कर दो। कर दो। अर माँ भगवती रा जो नवरात्रा है तो 9 दिन आप अखंड उपवास कर परो, अर 9 ही दिना में माँ भगवती री सेवा पूजा करो। करो। अब ताजाराम जी बा सुमति देख बोली, हे पिताजी, साचे मन राचे, तो 9 दिन आप अगर माँ भगवती री है जको सच्चे मन हूँ आराधना करो। करे है। और कदई ओ मन रे माई घमंड नी करनो, दूसरा ने कहणो नी, मैं 9 दिन निरणो रियो, मैं यूं करियो, यूं, हाँ, हाँ। मन जाणे आपरो। कदे भी आप दान पुण्य करनी मन में गर्व मती करो, मैं हो न मैं यूं कर दियो, नहीं। हाँ, गर्व करना ही। हाँ, चाहे बहन बेटी ने मामेरो करियो तो कहना भाई, बिने लिखियोड़ा न भगवान दिया, मारे खने काई है, मारो तो शरीर ही मारो कोनी खुद रो। कारण एक पलक का नहीं भरोसा, करे काल की बात, कुण जाणे क्या होसी बंदा, दिन उगे प्रभात। अब आ देख बोली, पिताजी, मैं जको विधि विधान हूँ मातेश्री रो आज मारे आशीर्वाद हुयोड़ो, अर नौ ही दिन है, 9 दिना में ही अलग अलग मारा मोटा नौ रूप है। तो ताजाराम जी, बा सुमति देखन बोली, पिताजी, पहली पोत प्रथम शैलपुत्री पहलो रूप है, शैलपुत्री बैल रे ऊपर सवारी भगवान शंकर री अर्धांगिनी माँ भगवती। पहलो नोरतो शैलपुत्री रो आया करे। आया करे। पहली शैलपुत्री, दूसरी ब्रह्मचारिणी, तीसरी चंद्रघंटा और चौथी कुष्मांडा, पांचवी स्कंद माता, छठी कात्यायनी और सातवीं कालरात्रि, आठवीं महागौरी और सबाऊं नम्मी नौवे दिन सिद्धिदात्री जो अन्न धन लक्ष्मी और सिद्धि देवण आली वे है। तो ताजाराम जी, इण 9 दिना रे मायने माँ नौ दुर्गा रा नवरात्रा बढ़िया सच्चे मनूं प्रेम भाव करे। तो उण घर रे मायने अन्न धन लक्ष्मी सुख संपत्ति और पुत्र री कमी कदई रहे कोई। कोनी। अर जो माँ भगवती री आराधना करे तो बिनू है जको भूत प्रेत यक्ष गंधर्व कुष्मांड भैरव एक ही नेड़ो नी आवे। अर बिण घर रे मायने रोग दोष दुख दारिद्र नेड़ो ही पे कोई। कोनी। तो जणा केवे है कि भाई हाचे मन राचे और माँ भगवती री आराधना करणा तो इनूं मोटो तो कुण है? कोनी, कोनी। इण संसार में रचना है तो ब्रह्मा विष्णु महेश तीनों ही देव है जको सृष्टि बधा नी सकिया। जणा माँ भगवती री कृपा हूँ स्त्री रूप बणन एक मनुष्य में मनुष्य पैदा हुए, आ बात कम नहीं है। तो आदमी चाहे कितो भी बलवान हो जाला, पण पुत्र ने जन्म तो आ शक्ति दे सके है। दे सके। तो इण शक्ति बिना है जको संसार रो ढांचो एक दिन ही चले कोई। कोई। कारण के भाई घर है जको ताजाराम जी लुगायां रा है। लुगायां रा है। जे 20 मोटियार वे न घर में लुगाई नी वे तो वो भूतरखानो वे ज्यूं लागे। लागे। अर हागे ही घर है जको कितो बढ़िया लागे उण शक्ति रो रूप हूँ, लक्ष्मी रो रूप वे, घर हरियो भरियो दिखे। भरियो लागे, खाली लागे। बिल्कुल। तो इण शक्ति रे मायने गुण है, एक तो भोजन इण स्त्री जेड़ो दूजे हूँ नी बणे। को बणे। एक वंश बधावण वास्ते आ स्त्री दूजे हूँ नी बध सके। एक घर रो बारणो खुलो रखणे वास्ते जे आदमी भोंडो होवे तो वो घर रो बारणो खुलो रहे कोई। तो ब्रह्मा जी देख बोलिया, हे बृहस्पति, इणी प्रकार जो सच्चे मनूं माँ भगवती री आराधना कर 9 दिन तक चैत मास और अश्विनी आसोज महीना में दो तो जागृत आवे और दो नवरात्रा गुपियम में आवे, जका बे जंतर मंतर झाड़ा री साधना करिया करे। करिया करे। तो ए नवरात्रा जो सच्चे मनूं मातेश्री री उपासना करे, स्तुति करे, तो बांरो तो इण भवसागर रो बेड़ो पार होय जावे। जणा है जको आपने कहूं, अर ताजाराम जी, माँ भगवती रो कह्यो है कि चिंता विघ्न विनाशनी, ए माँ भगवती, आपरी कृपा होवे जणा कोई तरह री चिंता नी रहवे और कोई तरह रो विघ्न नी रहवे, सब दूर हो जावे। दूर हो जावे। चिंता विघ्न विनाशनी कमलासनी सगत, 20 हथी हंस वाहिनी, मने माता देजो सुमत। सुमत। जणा कह्यो, कलकत्ते की कालका माँ, धरूं आपको ध्यान, मेहर करो मातेश्वरी, थे रखो भक्त का मान। मान। जणा देखो माँ भगवती री लीला अपरंपार है। पार है। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्रीं क्रीं कालिकाय स्वाहा, ए माँ भगवती रा स्तोत्रम है। है सर। ओम काली काली महाकाली, कालिके परमेश्वरी, सर्व आनंद करे देवी, नारायणी नमोस्तुते। देवां में देवी बड़ी र बड़ी जो जगदम्ब माय, हाथ जोड़ विनती करूं र माँ करजो मारी साय। साय। करजो मारी साय, शरण में आयो तेरी, अरे जगदम्बे मोटी माय, लाज रख दीजो मेरी। मारी। तो आ इण प्रकार ए जको नोरता नवरात्रा री आ कहाणी ब्रह्मा जी है जको विश्वत जी ने सुणाई। और अब अठीनो आपने कहूं, बिण पीठत नाम रो ब्राह्मण हो, बिणे घर रे मायने अन्न धन रा और पुत्रों रा भंडार भरीज गा। और उण पुत्री सुमति, बिने जको उदलिये नाम रो बहुत ही अच्छो, सुंदर, सुशील और बहुत समझदार पुत्र हुयो। हुयो है। और सात जन्म तक उण सुमति रे कोई बात रो कष्ट रियो कोई नहीं। जणा आ इण प्रकार माँ भगवती री कृपा हो जावे। जणा कह्यो है कि जो आ माँ भगवती री कथा कहवे और जो आ कथा सुणे, बांरे सात ही जन्म रा पाप कट जावे। और आ कथा सुणण आळा रे घर रे मायने कदे भी दुख तकलीफ बीमारी आवे कोई है। आ कथा म्हारे सुणियोड़ी जेड़ी श्रोता ने सुणाई आ सा, अगर इणमें किणी प्रकार री भूल चूक त्रुटि हुवे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ। और आ बात आपने केड़ी लागी जो कमेंट करन कहीजो सा। और जो चैनल माथे नया सदस्य है वो चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। और बोलो श्री जगदम्बे मात की जय हो। बोलो नव दुर्गा की जय हो।